स्टूडेंट्स। तो आज हम सब्जेक्ट इंग्लिश में करेंगे साउंड ऑफ ई। साउंड ऑफ ई ध्यान से देखना। पी ई एन पेन, एच ई एन हैन, टी ई एन पेन। ठीक है, पी ई एन पेन। पेन मीन्स पेन, जिससे हम लिखते हैं। पी ई एन पेन। एच ई एन हैन। हैन मीन्स मुर्गी। ध्यान से आपने केयरफुली लिखना है। टी ई एन टेन। टेन मीन्स 10। काउंटिंग होती है ना। टी ई एन टेन। टेन मीन्स 10। तो ये आपने अच्छी राइटिंग में ध्यान से लिखना है और इसको लर्न भी करना है। थैंक्स एंड हैव ए नाइस डे।